जोहार, ओलगदन। इन्ना नम्है समाज गही ओन्टा ढेर कोहाँ नुकसान मंजकी रई। नम्है मझी नू रऊ आबोस डॉक्टर करमा उराँव बबस नमन अम्बियस दरा ई राजी ती चइल केरस। एन्ने लेखा बबस गही जे जोक उल्ला ती तबियत खराब रहचा, आस गही जोक जोक उल्ला नू डायलिसिस मना लगिया। एन्ने लेखा दें इन्ना 14 मई गही आस पैरी बकी नमन अम्बियस दरा केरस। बबस गही कुन्दरना 24 अक्टूबर 1952 ईस्वी गही महुआ टोली बिसुनपुर गुमला जिला नू मंजकी रहचा। अरा बबस 11 मार्च 1978 गही आस प्रोफेसरी लाइन नू, बाना पत्त नू रई बस्ताना गे आस कॉलेज नू बरचका रहचस। ईस बबस 2017 ईस्वी नू रिटायर मंजस। बबस अनैत महबगर आलस रहचस अरा लूरगर आलस रहचस। आस एमएससी, एलएलबी अरा पीएचडी लेखा ओहदा हूँ होचका रहचस। बबस गही जे रहचा बस्ताना जे सब्जेक्ट रहचा, जे एंथ्रोपोलॉजी रहचा, अरा ईस गही महारत रहचा सोशल एंथ्रोपोलॉजी नू। एन्ने लेखा सब्जेक्ट मन्ना ती आस कुँड़ुख़र संगे जुड़रका रहचस। अरा आस गही होरमी गुसन, ई देश दी, मतलब देश विदेश परदेश नू हूँ आस गही महबगर ओहदा धरचका रहचस। आस झारखंड अरा बिहार एका बड़ी ओन्टा नू रहचा, आ बेड़ा नू दिम आस बीपीएससी, बिहार पब्लिक सर्विस कमीशन गही आस मेंबर हूँ रहचका रहचस। बबस गही उज्जना बिज्जना पत्त नू बबस गही जे साड़ुस रअदस जीता उराँव, आ बबस संगे कत्था मंजा। आ बबस तिंगियस, बबस एकस उज्जियस बिज्जियस, एन्देर आस गही जीवनी नू दिक्कत दिक मंजा, अरा आस गही रिझ रंग गही हूँ कत्था तिंगियस। एकस आस उज्जा बिज्जा लगियस, आलर संगे नखरा लगियस, अदिन तिंगियस। अरा तिंगियस हूँ कि एड़पा नू नेने रअनर, अरा इन्ना अरा एकस रआ लक्कनर। अरा आस पद्दा काला लगियस, अरा आस गही एड़पा नू पद्दियर अंड़सा लगियर, होले आस संगे आस एकस कत्था नना लगियस। एन्ने लेखा आस गही जीवनी गही जोक उला कत्था रई, आस नमा मुन्दहारे उइयस। कत्था ढेर बग्गे मंजा, पहें अइय्या ता जोक कत्था दिम निमा गुसन अंदरा लक्कदन। एकअम कत्था एंग्है ती अम्बरा काला लक्की रई, होले एंगन धपी ननके, एन बबस गही बग्गे बग्गे कत्था निमा मुन्दहारे अंदरा लक्कदन, इदिन अंगिया के। बरा मेनोत रिटायर्ड डीएसपी जीता उराँव बबस गही बई ती डॉक्टर करमा उराँवस गही जीवनी कत्था। जीता बबस गही बई ती। डॉक्टर करमा बबुस इस्तेले के पश्चिम चोखो नू बिसुनपुर एरिया नू महुआ टोली पद्दा मनी अइय्या आसी कुन्दुरना मंजा। अन्तले अस्तला आस गही प्राइमरी स्कूलिंग जे रई आद बिसुनपुर नू मंजा। बिसुनपुर ती आस मैट्रिक नंजस दरा राँची बरचस, राँची कॉलेज नू एडमिशन होचस। आस स्कूल पर्यंतिम ईस नू ओन्टा बअनर जुझारूपन गही प्रवृत्ति रहचा। ईस एकासे की बआलियस एन पेल्लो कोटवार रहचकन। तो आब की ईस असन पद्दन रहचस आबरी एकअम एन्देर बओय खचना बिचना या घूस फेस ओना गुट्ठी, ओन्तरा गही बओय कि शोषण गही कत्था जे रई, नेखय प्रति अबड़ा ने मना लिया, अदिन आस एकदम मन दवाई कालियस। और आस अइय्या अदिन लग्गर की अदिन अगर नीकिम ढिबा गुट्ठी होचका रहचर होले किर्तालियस, तेंगालियस, ओंघोन सर्वे मनालिया, अमीन गुट्ठियर केरका रहचर। तो आर गही सर्वे गही पत्त नू आर ढिबा जमा नन्ताचका रहचर तंग्है बाबस तिम। और आ ढिबन आर गे चिच्चस जमा ननर की। ती ईस गे पता लग्गिया, अबकी ईस इसन कॉलेज बरचकस रहचस। एकासे तान तेंगालियस। इस्ते केरस तो पता लग्गिया आस गे कि सर्वे ननू आलर बरचका रअनर और ढिबा तो सिलाचका रअनर। तो ईस जमा ढिबन आरिन कालर की बाचस किर्ता नीम, अगर मला किर्तो तो नीम बुझरा कला। तो आर जमा ढिबन किर्ताचर और सर्वे हूँ पोल्लर आबिन नन्ना, मल नंजर, क्लियर केरर। एन्ने लेखेम और नंजर बओय, शोषण बेसे नलख जे मनाली एतरा, इदिन ईस एकदम बर्दाश्त मल ननालियस। तो ई लीडरशिप की गुण ईस नू मुन्तिम रहचा। एकासे कि मैट्रिक, शायद ईस 69 नू मैट्रिक नंजस, 1969 नू का 78 नू नंजका रहचस, एन कंफ्यूज ननालदन। तो एन तो 79 नू बरचका रहचकन, तो हॉस्टल नू ईसिन मुन्दुल नू ईरका रहचकन। हाँ। तो एन गा घोखा लक्कन, एन क्लियर हूँ मल नंजकन, ख़ोख़ा नू एम सड़हू मंजकम केरकम। अंतले ईर रहचस तो बहुत चरफर आलस, नेता टाइप की रहचस तो ईस गही आ बारी बरचस तेंगालियस, एन एका बारी राँची कॉलेज नू एडमिशन गे बरचकन पता नना, एका बस ती बरचकन, आ बस नू एन रातू नू एंगन एत्ताचर चिच्चर, रातू रोड नू, आ बारी बस स्टैंड असन नू रहचा। और इत्तिकन जरा एन रिक्शा धरार के एन चइल बरचकन। और एंग्है सर्टिफिकेट बस नू अम्बरा केरा। बस नू अम्बरा केरा, अंतले एन एरालदन ख़ोख़ा नू पता लग्गिया कि अरे एंग्है गा सर्टिफिकेट अम्बरा दरा केरा। इसन एन्ने मंजा। एका बस नू बरआलियस, आ बस नू आस गही बगल वाला सीट नू संत जेवियर कॉलेज तक उक्कोस उक्कस। तो आस गने कछनखरनुम कछनखरनुम ईर चइल बरचर कॉलेज हॉस्टल कालर, मेन हॉस्टल संत जेवियर। तो आ एन्देर बअनर अल्बर्ट एक्का चौक अड़सर सीन नू आस गे ध्यान बरचा एंग्है बैग अम्बरा केरा गाड़ी नू। अंतले फिर आस बेद्दा गे चइल बरआलदस। तो इत्तेफाक नू और ओन्टा संगे बगल नू रहचस। आस ईरियस कि अरे, ई झोलन गा आस लेते बरचस, ओन्द्रालियस, आस गही झोला तली। तो आस अदिन ईस गे चिआ गे बिद्दनुम बिद्दनुम बरआलियस। संजोग बाकी भेंटरार, भेंटारर तो फिर चिआ लगचस। तो फिर केरकन बअस हॉस्टल ओन माखा शायद रहचस संत जेवियर हॉस्टल नू। अंतले फिर दूसरा उल्ला आदिवासी हॉस्टल तरा शायद संगेर ख़क्खरा, कॉलेज केरस, कॉलेज ती शायद संगेर भेंटारर एन्देर आदिवासी हॉस्टल ता, तो आर आदिवासी हॉस्टल ले उच्चर। तो अइय्या बअस कि एन सीधे चइल केरकन सुपरिंटेंडेंट सुन भेंट नना, हॉस्टल सुपरिंटेंडेंट, हॉस्टल नू। तो एन सीधे बाचकन कि एन बिसुनपुर ती बरचका रअदन, कॉलेज पढ़आ बरचका रअदन, एंगा हॉस्टल नू अड्डा चाही। तो आ बारी डॉक्टर मिसिर बाबूस रहचस, हॉस्टल सुपरिंटेंडेंटस, तो आस बाचस ठीक रई, नीन हॉस्टल नू रआ बेद्दय। तो शायद प्रिफेक्टस मिख़ियस, दरा बाचस कि ईस गही अड्डा ची लगा। तो आ ख़ोख़ा नू ईस तिम गिनती हाजिरी गुट्ठी प्रार्थना नमनालिया। आ बारी ईद आर्य समाज ती संचालित मनालिया हॉस्टल। तो प्रार्थना गुट्ठी होना, गिनती नन्ना, इबड़ा नलख गुट्ठी ननालियस। एम बरचकम आ बारी एरा लक्कम कि ईस अबड़ा नलखा ननालियस। और एडमिशन गुट्ठी मंजा, एम्है हूँ एडमिशन मंजा, आ ख़ोख़ा नू फिर ईर गा राँची कॉलेज कालियर, एम सेंट जेवियर कॉलेज कालकम। सेंट जेवियर कॉलेज कालकम तो ईर एम्है पैरी मनालिया, ईर उल्ला बीरी मनालिया। तो कॉलेज पढ़ना बेड़ा नुम आ बिकिम ईस शायद सेकंड ईयर रहचस का थर्ड ईयर नू रहचस। आ बारी ईस प्रिफेक्ट ईसिन कमचर। प्रिफेक्ट मला, सेक्रेटरी राँची कॉलेज ता स्टूडेंट यूनियन गही। तो आ बिकिन तिम ईस गही लीडरशिप गही नलख एकासे बाचकन कि ईस नन्ना और नंजका रहचस और एमन हूँ उन्दुल एन्देर मंजा, गुचा हरो दू ग्रुप मंजा, असर रहचा। आ ग्रुपुन ता आलारिन लउना रई। तो एम तो सेंट जेवियर कॉलेज ता जोंख़म रहचकम। सेंट जेवियर कॉलेज ता जोंख़ारिन एकासे की बअनर, ईर बहुत उजगो मन्नर, बहुत सीधा साधा मन्नर। अब मानिम, लेकिन एंगा उल्ला लग्गिया, एंगा ओन्टा चक्कुन ती लगचर। इसन खोसचकन, एन हूँ दरा 10-12 ठो जोंख़ा में ग्रुप चइल बरचा निंगा राँची कॉलेज। और आ ग्रुपन बेद्दा हेलरकम कॉरिडोर नू। तो आर गा ईरियर की तैयार रअनर झगड़ा नना गे दूसरा ग्रुप, तो आर बोंगर केरर, झगड़ा गुट्ठी मला मंजा। तो ईस एकासे की बरचस दरा राँची ता ताका जे लग्गिया, तो ईस बग्गेन तनी कुद्दन उंगा हेलरस, आउटडोर एक्टिविटीज की बढ़रा दरा केरा, बग्गे मंजा। तो पढ़ाई लिखाई नू अमदा ध्यान पोल्लस चिआ, तो पीरी नू फेल मंजर केरा लीन। फेल मंजर ख़ने लीन हॉस्टल तो ओथरा चिच्चर, अड्डा मल ख़क्खरा लिया फेल मंजका आलर गे। तो आ स्टूडेंटरिन ओथरा चिआ लिया, तो ईस बाहरी रआ लिया जोक्क उल्ला। तो नेक्स्ट ईयर पास मंजस, बरना चान पास मंजस, फिर हॉस्टल नू एडमिशन मंजा, तेरा फिर बरचस। तो हॉस्टल नू बरचस। तो आ दरमियान ईस असन प्रिफेक्ट गही हूँ नलख नंजस, काजिन 2-3 चान रहचस प्रिफेक्ट। और प्रिफेक्ट नलख बढ़िया से नंजस। अंतले बीएससी नंजस, एन गा बीकॉम नंजकन। अंतले फिर एमए इकोनॉमिक्स नू एडमिशन ओच्चकन। अंतले सार्जेंट ऑफ पुलिस गही बहाली उरखा। तो अइय्या एन अप्लाई नंजकन, सिलेक्शन मंजा ख़ने फिर चेल केरकन पुलिस नू। आ ख़ोख़ा नू ईर बीएससी नंजस, बीएससी ननर की फिर एंथ्रोपोलॉजी नू एडमिशन ओच्चस। ई लेकी साइंस नू शायद दव पोल्लस नने एन्देर ख़ने एंथ्रोपोलॉजी नू ओच्चस। एंथ्रोपोलॉजी नू ईस एमए नंजस, एमए ननर की फिर असन नू लेक्चरशिप गे अड्डा ख़क्खरा। मुन्द नू मुर्रालदन लेखा कॉलेज नू एडमिशन ओच्चस, यानी जॉइन नंजस। ओए, राम लखन कॉलेज नू। हाँ, मनो होते। एन गा बेकी सर्विस नू चेल केरकचकन, एंग्है पोस्टिंग नालंदा रहचा, तो एन अगुवारकन केरकन आ चले ईस गही ख़ोख़ा ता जे कैरियर रहचा, रामलखन नीन तेंगा लगदय कि रामलखन कॉलेज नू एडमिशन होचस। आ ख़ोख़ा नू फिर काज लेका कॉलेज केरस अदिन गबलनोन। फिर राँची कॉलेज बरचस। ख़ने मेना लेकन कि राँची कॉलेज नू लेक्चरशिप ननरदस। तो ई मझी नू फिर बरआ लेकन राँची गुट्ठी होले पेपर गुट्ठी नू एरा लेकन, ईस गही आउटडोर एक्टिविटी गही कारनामा, एकासे कि सेक्रेटरी रहचस आ बारी, सेक्रेटरी मला, हाँ, स्टूडेंट यूनियन गही सेक्रेटरी रहचस। आ बेकी बड़ा ईर गही हन्नी रहचा हो, एन्देर बओय। स्टूडेंट यूनियन बड़ा जबरदस्त पावरफुल रहचा। एकासे कि तेंगनर राँची कॉलेज ता जोंख़र गे सिनेमा हाउस नू फर्स्ट शो are गे फ्री लग्गिया। हाँ, जोंख़र गे। तो बहरिन ता आलर आर गे अड्डा मल ख़क्खरा लगिया, टिकट मल ख़क्खरा लगिया। जोंख़र दिम बरअर की नींदर कालियर। तो ईस गही नौकरी असन कॉलेज नू मंजा, आ ख़ोख़ा नू फिर ख़ोख़ा नू एम साढ़ू मंजकम केरकम। नीन साढ़ू मंजकय बाबा। हाँ। पुना पुना आसिन ता ख़ाल का मुन्दी ती दिम। हाँ, हाँ। तब एकासे ने आसिन कत्था मना हेलरा। होय। आसिन बाबा संगे। हाँ, तो कत्था एन्देर मनो बाबू, ओंघोन एम गने झगड़ा हूँ मंजकी रहचा। एम लौच नखरकम रहचकम। आद निंगा मंजकी रहचा कि ओन्टा प्रिफेक्ट रहचा सिसकिया हॉस्टल नू, यदुवंश आदिवासी कॉलेज छात्रावास। तो आ बेकी झगड़ा मंजा। बराओ। आइए, बैठिए। तो साढ़ू मंजकम आ ख़ोख़न आस गे याद बरचा, ख़ने आस उन्दुल ई कत्थन ओथरस। नमा नू झगड़ा मंजकी रहचा, नाम लौच नखरकत रहचकत बअर की। हाँ, तो अबरिन ता जोंख़ परिया रहचा। तो ख़ोख़ा नू गो साढ़ू मंजकन हुरमी, मंजका ती हुरमिन मोधरकम केरकम। और संजोग ती मोराबादी गंदरा कुल्ली नू अड्डा हूँ संगेम होतारा। अड्डा गेन मुन्द एंगा गे ख़क्खरा, ई लेकी कोहा साढ़ूस जे डॉक्टर मिसिर बाबूस बअनर, आस रहचस राँची नू, राँची यूनिवर्सिटी नू रजिस्ट्रार रहचस, तो आ बीरी आस गही तरलुम ई अड्डा इस्तिला ख़ेनतारकी रहचा। तो आ ख़ोख़ा नू करमा बाबूस अड्डा ओच्चस बगल नू दरा एड़पा गुट्ठी कमतारा और फिर संगे बरआ हेलरकम। अंतले ओंघोन निंगा CNT SPT act गही संशोधन जे मंजकी रहचा रघुवर सरकारस गही टाइम नू, आ बीरी एम अदी गही संशोधन जे नंजका रहचस अदिन विरोध नंजकम। अइय्या ईसिम अगुवाई नंजका रहचस। ईस गही लीडरशिप नू मंजकी रहचा। गोट्टा राँची ता आदिवासिर और नॉन आदिवासिर, आदिवासिर एकासे बअनर मूलवासी, होरमर जमा ओन्टा मनर की ईस गही लीडरशिप नू और बंधु तिर्कीस गही सहयोग ती आद बड़ा जबरदस्त आंदोलन रहचा। अइय्या एंगन रीडर कमचका रहचर, जे भी कत्था मना गुट्ठी लगी अदिन टूड़ा बचा लक्कन दरा चिआ लक्कन। और अइय्या जे आलर ख़ोंड़रर अदिन सरकार हूँ ईरिया, और आ बीरी द्रौपदी मुर्मू निंगा रहचा इस्ता गवर्नर, आद हूँ बढ़िया से सरियाय के टूड़र की तैया चिच्चा सेंट्रल गवर्नमेंट नू। तो ई जे रघुवर सरकार रहचा, आद सीएनटी एक्ट जे रई अदिन संशोधन ननर की तैकी रहचा, अदिन वापस नन्ना मंजा दिगे। आद अस्ते के अप्रूवल मनर की बरचकी रहचा, आ सीएनटी एक्ट संशोधन विधेयक जे कमचकी अदिन आद अदिगे कैंसल नन्ना मंजा, वापस होच्चा। तो अन्ने कोहा ईस आंदोलन नंजका रहचस। इदिन ती मुन्दु ईस गही ढेर आंदोलन गही नलख मंजकी रहचा। ईस ओन हिसाब ती बओय तंग्है जिनगी जे रहचा, आंदोलन नुम बितबाचा चिच्चस। हाँ, ईस गही पॉलिटिकल कैरियर जे रहचा, मुन्द नू, आदे 1982 नू शायद एमपी इलेक्शन मंजकी रहचा। आबिकी ईस कार्तिक बाबस गही अगेंस्ट नू ईस इज्जकस रहचस, ईस कैंडिडेट रहचस। तो ईस गा पुना पुना कॉलेज ती उरखका रहचस। और आस ओन हुजुक एमपी रह चुकका रहचस। तो ईस आस गे अगेंस्ट नू इज्जका रहचस, मुदा ईस हारचस केरस। हाँ, तो एकासे बओय इदिन हाथी और लुत्ती की लड़ाई जे बअनर से बेसे लड़ाई मंजकी रहचा चुनाव नू, तो ईस हारचस केरस। अंतले ओन खिजरी ब्लॉक ता एमएलए गे हूँ इज्जका रहचस, लेकिन असन हूँ नलख ठीक से पोल्ला मना आ चड़े, असन हूँ हारचस केरस। एका पार्टी ती? आबिकी ईस शायद बीजेपी ती चोचका रहचस। बीजेपी ती। अच्छा, करम बाबस नी एका एका राजी कुद्दका रहचस, अदिगे कत्था उठी। एकासे कि तेंगा लियस बाबू, आस दुनिया ता 40 देश नू कुद्दका रहचकन बास। तंग्है एजुकेशनल टूर, कॉन्फ्रेंस गुट्ठी बआ या सेमिनार गुट्ठी बआ, तो इबड़ा पत्त नू आस 40-42 एन्नेम देश नू राजी नू कुद्दकन बालियस। तो आस गही कुद्दना ओन हिसाब ती नंग्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे बहुत कोहा उपलब्धि रहचा। और बओय होले कुँड़ुख़ ख़ोंड़हा ती ओन्टा बहुत कोहा विद्वान आलस रहचस। कॉलेज नू रओ बीरी यूनिवर्सिटी नू आस डिपार्टमेंटल हेड हूँ रहचस, डीन रहचस, और एसटी एससी गही जे काउंसिल केंद्रा मनी अदी गही हूँ प्रभार नू रहचस। और ओन्टा एन्देर डिपार्टमेंट बअनर, एन्देर डेवलपमेंट कोर्स मनी मोधरालदन अदिन एन। आ कोर्स गही हूँ प्रभार नू रहचस। तो बओय होले राँची यूनिवर्सिटी नू ईस गही तीन चार ठो पोस्ट होल्ड नना लगियस। हाँ, ढेर वो डिपार्टमेंट रई अदी गे हूँ आस नी डीन रहचस। हाँ। जो टोला सन्नी tribal and regional language Kurukh डिपार्टमेंट रई, अदी गे हूँ एचओडी रहचका। रहचस। ओन्टा आ कत्था बा, ई डॉक्टर करमा बाबस गही एड़पा नू ने ने रअनर, अरा आर एबगा बचचका टूड़ियर आर, एन्देर आर नना लक्कनर। ई दू भाई रअनर, रहचर, दू भाई, तान बगल सन्नीस रअस इसिन ती, आस गही नामे जयमंगल भगत तली, सन्नी भइयोस। कॉलेज काजिन बीए नंजस के मला अदिन गे बल्लोन, मुदा फिर ख़ोख़ा नू पद्दा किर्रियस केरस और पद्दा नू रआ हेलरस। तो आस पद्दा नू खेती पाती नन्दस, असानुम रअस। इस्ती सन्नी भइयोस। और असन आस गही ख़द्दर असन रअनर, ओन्टा ख़द्दस ईस गने संगेम रआलियस, अक्कुन बेंजा चुंजा मंजा, ख़ने आस ईसिन ती जुदा मनर की डोरंडा नू रअस, डोरंडा कॉलेज नू आस नलख खोलना नलदस। करमा बबुस गही तीन गोटा ख़द्दर, तीन गोटा ख़द्दर नू दू ठो बबुर, ओन्टा मइय्याँ। मइय्याँ गही बेंजा चाईबासा मंजकी रई। तो जौन ख़द्दिस गने आद संगेम आयरलैंड नू रअनर। और कोहा बबुस आस गही नामे धर्मेस, आस इदा एन्देर बअनर, अंबानी। हाँ, अंबानी, मुकेश अंबानी गही रिलायंस फिरस जे अन्नी रई। रिलायंस ग्रुप नू। अइय्या आस नलख ननालियस, शायद असिस्टेंट डायरेक्टर की एन्देर रहचस। मुदा ई कोरोना जे बरचा, ई कोरोना पीरियड नू डॉक्टर करमा उराँव जे अक्कुन नम्है मझी ती चइल केरस, आस गही कुन्दरना एकासे मंजा, एका पद्दा नू? डॉक्टर करमा बबुस इस्तेर के पश्चिम चोखो नू बिसुनपुर एरिया नू महुआ टोली पद्दा मनी, अइय्या आसी कुन्दुरना मंजा। अन्तले अस्तला आस गही प्राइमरी स्कूलिंग जे रई, आद बिसुनपुर नू मंजा। बिसुनपुर ती आस मैट्रिक नंजस, दरा राँची बरचस, राँची कॉलेज नू एडमिशन होचस। आस स्कूल परियन्तिम ईस नू ओन्टा बअनर जुझारूपन गही प्रवृत्ति रहचा। ईस एकासे की बआलियस एन पेल्लो कोटवार रहचकन। तो आब की ईस असन पद्दन रहचस आबरी एकअम एन्देर बओय, खच्चना बिच्चना या घूस फेस होना गुट्ठी, ओन्तरा की बओय कि शोषण गही कत्था जे रई, नेखा प्रति अबड़ा ने मना लिया, अदिन आस एकदम मन दवाई कालियस। और आस अइय्या अदिन लग्गर की अदिन अगर नीकिम ढिबा गुट्ठी होचका रहचर होले किर्तालियस, तेंगालियस, ओंघोन सर्वे मनालिया, अमीर गुठियर केरका रहचर। तो आर गही सर्वे गही पत्त नू आर ढिबा जमा नन्ताचका रहचर, तंग्है बाबस तिम। और आ ढिबन आर गे चिच्चस जमा ननर की। ती ईस गे पता लग्गिया, आब की ईस इसन कॉलेज बरचकस रहचस। एकासे ताम तेंगालियस। तिस्ते केरस तो पता लग्गिया आस गे कि सर्वे ननू आलर बरचका रअनर और ढिबा तोसलाचका रअनर। तो ईस जमा ढिबन आरिन कालर की बाचस किर्ता नीम, अगर मला किर्तोर तो नीम बुझरा कला। तो आर जमा ढिबन किर्ताचर और सर्वे हूँ पोल्लर आबिन नन्ना, मल नंजर, क्लियर केरर। एन्ने लेखेम और एन्देर बओय, शोषण बेसे नलख जे मनाली अत्रा, इदिन ईस एकदम बर्दाश्त मनालियस। तो ई लीडरशिप की गुण ईस नू मुन्द तिम रहचा। एकासे कि मैट्रिक, शायद ईस 69 नू मैट्रिक नंजस। हाँ, 1969 नू का 78 नू नंजका चिच्चस, एन कंफ्यूज ननालदन। तो एन तो 79 नू बरचका रहचकन, तो हॉस्टल नू ईसिन मुन्दुल नू ईरका रहचकन। हाँ। तो एन गा ख़ोख़ा लक्कन, एन क्लियर हूँ मल मंजकन, ख़ोख़ा नू एम सड़हू मंजकम केरकम। अंतले ईर रहचस तो बहुत चरफर आलस, नेता टाइप गही रहचस तो। तो ईस गही आ बारी बरचस तेंगालियस, एन एका बारी राँची कॉलेज नू एडमिशन गे बरचकन पता नना, ते एका बस ती बरचकन, आ बस नू एन रातुर नू एंगन एत्ताचर चिच्चर, रातुर रोड नू, आ बारी बस स्टैंड असन रहचा। और इत्तकन दरा एन रिक्शा धरार के एन चइल बरचकन, और एंग्है सर्टिफिकेट बस नू अम्बरा केरा। बस नू अम्बरा केरा, अंतले एन एरालदन ख़ोख़ा नू पता लग्गिया कि अरे एंग्है गा सर्टिफिकेट अम्बरा दरा केरा। इसन एन्ने मंजा, एका बस नू बरआ लगियस, आ बस नू आस गही बगल वाला सीट नू ओन्टा संत जेवियर कॉलेज ता कुक्कोस उक्कस चस। तो आस गने कछनखरनुम कछनखरनुम ईर चइल बरचर कॉलेज हॉस्टल कालर, मेन हॉस्टल संत जेवियर। तो आ एन्देर बअनर अल्बर्ट एक्का चौक अड़सा अड़सी नू आस गे ध्यान बरचा एंग्है बैग अम्बरा केरा गाड़ी नुम। अंतले फिर आस बेद्दा गे चइल बरआलदस। तो इत्तेफाक नू और ओन्टा संगे बगल नू रहचस। आस ईरियस कि अरे, ई झोलन गा आस लेते बरचस, ओन्द्रालियस, आस गही झोला तली। तो आस अदिन ईस गे चिआ गे बिद्दनुम बिद्दनुम बरआलियस। संजोग बाकी भेंटरार केरर, भेंटारर तो फिर चिआ लगचस। तो फिर केरकन बअस हॉस्टल, ओन माखा शायद रहचस संत जेवियर हॉस्टल नू। अंतले फिर दूसरा उल्ला आदिवासी हॉस्टल तरा शायद संगेर ख़क्खरा, कॉलेज केरस, कॉलेज ती शायद संगेर भेंटारर एन्देर आदिवासी हॉस्टल ता, तो आर आदिवासी हॉस्टल ले उच्चर। तो अइय्या बअस कि एन सीधे चइल केरकन सुपरिंटेंडेंट सुन भेंट नना, हॉस्टल सुपरिंटेंडेंट, हॉस्टल नू। तो एन सीधे बाचकन कि एन बिसुनपुर ती बरचका रअदन, कॉलेज पढ़आ बरचका रअदन, एंगा हॉस्टल नू अड्डा चाही। तो आ बारी डॉक्टर मिसिर बाबूस रहचस, हॉस्टल सुपरिंटेंडेंटस। तो आस बाचस ठीक रई, नीन हॉस्टल नू रआ बेद्दय। तो शायद प्रिफेक्टसिन मिख़ियस, दरा बाचस कि ईस गे अड्डा चिआ लगा। तो आ ख़ोख़ा नू ईस तिम गिनती हाजिरी गुट्ठी प्रार्थना नमनालिया। आ बारी ईद आर्य समाज ती संचालित मनालिया हॉस्टल। तो प्रार्थना गुट्ठी होना, गिनती नन्ना, इबड़ा नला गुट्ठी ननालियस। एम बरचकम आ बारी एरा लक्कम कि ईस अबड़ा नलखा ननालियस। और एडमिशन गुट्ठी मंजा, एम्है हूँ एडमिशन मंजा, आ ख़ोख़ा नू फिर ईर गा राँची कॉलेज कालियर, एम संत जेवियर कॉलेज कालकम। संत जेवियर कॉलेज कालकम तो ईर एम्है पैरी मनालिया, ईर उल्ला बीरी मनालिया। तो कॉलेज पढ़ना बेड़ा नुम आ बिकिम ईस शायद सेकेंड ईयर रहचस का थर्ड ईयर नू रहचस। आ बारी ईस प्रिफेक्ट ईसिन कमचर। प्रिफेक्ट मला, सेक्रेटरी राँची कॉलेज ता स्टूडेंट यूनियन गही। तो आ बिकिन तिम ईस गही लीडरशिप गही नलख एकासे बाचकन कि ईस नन्ना और नंजका रहचस और एमन हूँ उन्दिल एन्देर मंजा, गुचा हरो, दू ग्रुप मंजा, असर रहचा। आ ग्रुपुन ता आलारिन लउना रई। तो एम तो सेंट जेवियर कॉलेज ता जोंख़म रहचकम। सेंट जेवियर कॉलेज ता जोंख़ारिन एकासे की बअनर, ईर बहुत उजगो मन्नर, बहुत सीधा साधा मन्नर। अब मानिम, लेकिन एंगा उल्ला लग्गिया, एंगा ओन्टा चकुन्ती लगचर। इसन खोसचकन, एन हूँ दरा 10-12 जोंख़म गही ग्रुप चइल बरचा निंगा राँची कॉलेज। और आ ग्रुपन बेद्दा हेलरकम कॉरिडोर नू। तो आर गा ईरियर की तैयार रअनर झगड़ा नना गे दूसरा ग्रुप, तो आर बोंगर केरर, झगड़ा गुट्ठी मला मंजा। तो ईस एकासे की बरचस दरा राँची ता ताका जे लग्गिया, तो ईस बग्गेम तनी कुद्दन उंगा हेलरस, आउटडोर एक्टिविटीज की बढ़रा दरा केरा, बग्गे मंजा। तो पढ़ाई लिखाई नू अमदा ध्यान पोल्लस चिआ, तो पीरी नू फेल मंजर केरा लीर। फेल मंजर ख़ने ईरिन हॉस्टल ती ओथरा चिच्चर, अड्डा मल ख़क्खरा लिया फेल मंजका आलर गे। तो आ स्टूडेंटरिन ओथरा चिआ लियर, तो ईस बाहरी रआ लियर जोक्क उल्ला। तो नेक्स्ट ईयर पास नंजस, बरना चान पास मंजस, तरा फिर हॉस्टल नू एडमिशन मंजा, तरा फिर बरचस। तो हॉस्टल नू रहचस। तो आ दरमियान ईस असन प्रीफेक्ट गही हूँ नलख नंजस, काजिन दू तीन चान रहचस प्रीफेक्ट। और प्रीफेक्ट नलख बढ़िया से नंजस। अंतले बीएससी नंजस, एन गा बीकॉम नंजकन। अंतले फिर एमए इकोनॉमिक्स नू एडमिशन होचकन। अंतले सार्जेंट ऑफ पुलिस गही बहाली उरखा। तो अइय्या एन अप्लाई नंजकन, सिलेक्शन मंजा ख़ने फिर चइल केरकन पुलिस नू। आ ख़ोख़ा नू ईर बीएससी नंजस, बीएससी ननर की फिर एंथ्रोपोलॉजी नू एडमिशन होचस। ई लेकी साइंस नू शायद दव पोल्लस नने एन्देर ख़ने एंथ्रोपोलॉजी नू होचस। एंथ्रोपोलॉजी नू ईस एमए नंजस, एमए ननर की फिर असन नू लेक्चरशिप गे अड्डा ख़क्खरा। मुन्द नू मुर्रालदन एका कॉलेज नू एडमिशन होचस, यानी जॉइन नंजस। ओए। राम लखन कॉलेज। राम लखन कॉलेज नू। राम लखन यादव। हाँ, मनो होते। एन गा अबकी सर्विस नू चइल केरकचकन, एंग्है पोस्टिंग नालंदा रहचा, तो एन अगुवारकन केरकन आ चढ़े ईस गही ख़ोख़न ता जे कैरियर रहचा, राम लखन नीन तेंगालदय कि राम लखन कॉलेज नू एडमिशन होचस। आ ख़ोख़ा नू फिर काजिन एका कॉलेज केरस अदिन गा बल्लोन। फिर राँची कॉलेज बरचस। ख़ने मेना लेकन कि राँची कॉलेज नू लेक्चरशिप ननालदस। तो ई मझी नू फिर बरआ लेकन राँची गुट्ठी होले पेपर गुट्ठी नू एरा लेकन ईस गही आउटडोर एक्टिविटी गही कारनामा। एकासे की सेक्रेटरी रहचस आ बारी, सेक्रेटरी मला, हाँ, स्टूडेंट यूनियन गही सेक्रेटरी रहचस। आ बारी बड़ा ईर गही अन्नी रहचा बाबू, एन्देर बओय। स्टूडेंट यूनियन बड़ा जबरदस्त पावरफुल रहचा। एकासे की तेंगनर राँची कॉलेज ता जोंख़र गे सिनेमा हाउस नू फर्स्ट शो are गे फ्री लआलिया। हाँ, जोंख़र गे। तो बहरिन ता आलर आर गे अड्डा मल ख़क्खरालिया, टिकट मल ख़क्खरालिया। जोंख़र दिम बरअर की नींदर कालियर। तो ईस गही नौकरी असन कॉलेज नू मंजा, आ ख़ोख़ा नू फिर ख़ोख़ा नू एम साढ़ू मंजकम केरकम। नीन साढ़ू मंजकय बाबा? हाँ। पुना पुना आसिन ता ख़ाल का मुन्दी ती दिम? हाँ, हाँ, हाँ। तब एकासे आस संग कत्था मना हेलरा? ओए। आस संग, बाबा संगे? हाँ, तो कत्था एन्देर मनो बाबू, ओंघोन एम गने झगड़ा हूँ मंजकी रहचा। एम लौच नखरकम रहचकम। आद निंगा मंजकी दे रहचा कि ओन्टा प्रिफेक्ट रहचा सिसकिया हॉस्टल नू, यदुवंश आदिवासी कॉलेज छात्रावास। तो अभी की झगड़ा मंजा। बरा बाबू। आइए, बैठिए। तो साढ़ू मंजकम आ ख़ोख़न आस गे याद बरचा, ख़ने आस उन्दुल ई कत्थन ओथरस। नम्है नू झगड़ा मंजकी रहचा, नाम लौच नखरकत रहचकत बअर की। तो अबड़िन ते जोंख़ परिया रहचा। तो ख़ोख़ा दो गो साढ़ू मंजकन हुरमी, मंजका ती हुरमिन मोधरकम केरकम। और संजोग ती ई मोराबादी गंदरा कुल्ली नू अड्डा हूँ संगेम होतारा। अड्डा गे एन मुन्द एंगा गे ख़क्खरा, ई लेकि कोहा साढ़ूस जे डॉक्टर मिसिर बाबूस बअनर, आस रहचस राँची नू, राँची यूनिवर्सिटी नू रजिस्ट्रार रहचस, तो आ बीरी आस गही तरलुम ई अड्डा इस्तला ख़ेनतारकी रहचा। तो आ ख़ोख़ा नू करमा बाबूस अड्डा उच्चस बगल नू दरा एड़पा गुट्ठी कमतारा और फिर संगे बरआ हेलरकम। अंतले ओंघोन निंगा CNT SPT act गही संशोधन जे मंजकी रहचा रघुवर सरकारस गही टाइम नू, आ बीरी एम अदी गही संशोधन जे नंजका रहचस अदिन विरोध नंजकम। अइय्या ईसिम अगुवाई नंजका रहचस। ईस गही लीडरशिप नू मंजकी रहचा। गोट्टा राँची ता आदिवासिर और नॉन आदिवासिर, आदिवासिर एकासे बअनर मूलवासी, ओर्मर जमा ओन्टा मनर की ईस गही लीडरशिप नू और बंधु तिर्कीस गही सहयोग ती आद बड़ा जबरदस्त आंदोलन रहचा। अइय्या एंगन रीडर कमचका रहचर, जे भी कत्था मना गुट्ठी लगी अदिन टूड़ा बचआ लक्कन, दरा चिआ लक्कन। और अइय्या जे आलर ख़ोंड़रर, अदिन सरकार हूँ ईरिया, और आ बीरी द्रौपदी मुर्मू निंगा रहचा इस्ता गवर्नर। आद हूँ बढ़िया से सरियाय के टूड़र की तैया चिच्चस सेंट्रल गवर्नमेंट नू। तो ई जे रघुवर सरकार रहचा, आद CNT act जे रई अदिन संशोधन ननर की तैकी रहचा, अदिन वापस नन्ना मंजा दिगे। आद अस्ते के अप्रूवल मनर की बरचकी रहचा, आ CNT act संशोधन विधेयक जे कमचकी अदिन आद अदिगे कैंसल नन्ना मंजा, वापस होच्चा। तो अन्ने कोहा ईस आंदोलन नंजका रहचस, इदिन ती मुन्दु ईस गही ढेर आंदोलन गही नलख मंजकी रहचा। ईस ओन हिसाब ती बओय तंग्है जिनगी जे रहचा, आंदोलन नुम बितबाचा चिच्चस। हाँ, ईस गही पॉलिटिकल कैरियर जे रहचा, मुन्द नू, आदे 1982 नू शायद MP election मंजकी रहचा। आबिकी ईस कातिक बाबस गही अगेंस्ट नू ईस इज्जकस रहचस, ईस कैंडिडेट रहचस। तो ईस गा पुना पुना कॉलेज ती उरखका रहचस। और आस ओन हुजुक MP रह चुकका रहचस। तो ईस आस गे अगेंस्ट नू इज्जका रहचस, मुदा ईस हारचस केरस। हाँ, तो एकासे बओय अदिन हाथी और लुत्ती की लड़ाई जे बअनर से बेसे लड़ाई मंजकी रहचा चुनाव नू, तो ईस हारचस केरस। अंतले ओंगोन खिजरी ब्लॉक ता एमएलए गे हूँ इज्जका रहचस, लेकिन असन हूँ नलख ठीक से पोल्ला मना आ चड़े, असन हूँ हारचस केरस। एका पार्टी ती? अबकी ईस शायद बीजेपी ती चोचका रहचस। बीजेपी ती। अच्छा, करम बाबस हनी एका एका राजी कुद्दका रहचस, अदिगे कत्था उठी? एकासे कि तेंगा लियस बाबू, आस दुनिया ता 40 देश नू कुद्दका रहचकन बास। तंग्है एजुकेशनल टूर, कॉन्फ्रेंस गुट्ठी बआ या सेमिनार गुट्ठी बआ, तो इबड़ा पत्त नू आस 40-42 एन्नेम देश नू राजी नू कुद्दकन बआलियस। तो आस गही कुद्दना ओन हिसाब ती नंग्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे बहुत कोहा उपलब्धि रहचा। और बओय होले कुँड़ुख़ ख़ोंड़हा ती ओन्टा बहुत कोहा विद्वान आलस रहचस। कॉलेज नू रओ बीरी यूनिवर्सिटी नू आस डिपार्टमेंटल हेड हूँ रहचस, डीन रहचस, और एसटी एससी गही जे काउंसिल केंद्रा मनी अदी गही हूँ प्रभार नू रहचस। और ओन्टा एन्देर डिपार्टमेंट बअनर, एन्देर डेवलपमेंट कोर्स मनी, मोधरालदन अदिन एन। आ कोर्स गही हूँ प्रभार नू रहचस, तो बओय होले राँची यूनिवर्सिटी नू ईस गही तीन चार ठो पोस्ट होल्ड नना लगियस। हाँ, ढेर वो डिपार्टमेंट रई अदिगे हूँ आस हनी डीन रहचस। हाँ। जो कुल्ला आस हनी ट्राइबल एंड रीजनल लैंग्वेज कुँड़ुख़ डिपार्टमेंट रई, अदिगे हूँ एचओडी रहचका। रहचस। ओन्टा आ कत्था बा, डॉक्टर करमा बाबस गही एड़पा नू ने ने रअनर, अरा आर ए बग्गे बचचका टूड़ियर आर एन्देर आर नना लक्कनर? ई दू भाई रअनर, रहचर, दू भाई, तान बगड़र सन्नीस रअस ईसिन ती, आस गही नामे जयमंगल भगत तली, सन्नी भइयोस। आस हूँ, हाँ, बरा। तो आस हूँ कॉलेज काजिन बीए नंजस के मला अदिन गा बल्लोन, मुदा फिर ख़ोख़ा नू पद्दा किर्रियस केरस और पद्दा नू रआ हेलरस। तो आस पद्दा नू खेती बाती नंदस, असानुम रअस। ईस ती सन्नी भइयोस। और असन आस गही ख़द्दर असन रअनर, ओन्टा ख़द्दस ईस गने संगेम रआलियस, अक्कुन बेंजा चुंजा मंजा, ख़ने आस ईसिन ती जुदा मनर की डोरंडा नू रअस, डोरंडा कॉलेज नू आस नलख हूँ ननालदस। करमा बाबुस गही तीन गोटा ख़द्दर, तीन गोटा ख़द्दर नू दू ठो बाबुर, ओन्टा मइय्याँ। मइय्याँ गही बेंजा चाईबासा मंजकी रई। तो जौन ख़द्दिस गने आद संगेम आयरलैंड नू रअनर। और कोहा बाबुस आस गही नामे धर्मेस, आस इदा एन्देर बअनर, अंबानी। अंबानी, मुकेश अंबानी। हाँ, अंबानी, मुकेश अंबानीस गही, अंबानी गही रिलायंस फिरस जे अन्नी रई। रिलायंस ग्रुप नू। रिलायंस ग्रुप नू। अइय्या नलख ननालियस, शायद असिस्टेंट डायरेक्टर की एन्दरा रहचस। मुदा ई कोरोना जे बरचा, ई कोरोना पीरियड नू आस बगड़रस। कोरोना रोग धरचा, हॉस्पिटल ओच्चर, तो हॉस्पिटल केरका ख़ोख़ा फिर पोल्लस किर्रा। आसिन ती सन्नी बाबूस सन्नी बअनर, सन्नी उराँव। आस जनरल इंश्योरेंस कंपनी नू रअस, नलख नन्दस। अक्कुन आस गही पोस्टिंग निंगा धनबाद नू रई। ई दुनो इसन धनबाद नू रहचर, जो कुल्ला मुन्दु इसन ख़ेड़ो नू ओन्द्रअर की, इसन अम्बकस रअस। और कोहा बाबूस गही ख़ेड़ो गा मुंबई नुम नलख हूँ ननी, ओन्टा नतियस हूँ रअस। तो आद असन नतियस गनेम रई अक्कुन। ई खबर गा केरा, मुदा नतियस गही तबियत खराब चड़े आद ई जे बरियल फंक्शन मनो अइय्या पोल्ला बरआली, एन्ने खबर बरचकी रई। तमा वो संगे काम सेमिनार नू काला गे मौका ख़क्खरकी चाही? आसे कसे कत्था नना लगियस? बओय होले ओन हिसाब ती ईस विद्वान आलस रहचस, ईस गही पकड़ सब्जेक्ट मैटर नू बड़ा जबरदस्त रहचा। और आ चड़े हूँ और नलख जे ईस नन्ना गही, ईस गही आइडिया जे रहचा, आ चड़े यूनिवर्सिटी ता नलख गुट्ठी नू होरमिन ईस बहुत, हिंदी नू बअनर महारत हासिल किया था बअनर, आ बेसे रहचस। ईस गही राँची यूनिवर्सिटी नू बहुत जबरदस्त दबदबा रहचा ईस गही। वीसीरिन एकअम नलख गे बओस, नलख मन्ना रहचा, मना लिया। और नलख जे रई, माने गड़बड़ सड़बड़ नलख, ईस बर्दाश्त मना लियस। एकासे निंगन तिंकन रहचकन, ईस स्कूल पर्यंतम ईस गड़बड़ सड़बड़ नलखन ईस मल पत्तारआ लियस। और असन मुन्धारे बरअर की अदी गही पुरजोर विरोध नना लियस। और अदिन आस सोल्व ननर की अम्बा लगियस। तो राँची यूनिवर्सिटी नू ईस जे उल्ला हूँ रहचस, ओन हिसाब ती हीरो लेखाम रहचस, आखिरी गूटी, और रिटायर नंजका ख़ोख़ा नू हूँ ईस गही जे रहचा दबदबा चालू रहचा। करमा बबस अखड़ा काला लगियस के मला? एकासे कि तेंगा लियस निंगन बाचकन एन कि आस पेल्लो कोटवार रहचस। तो कोटवार गही कत्थन गे बुझुरालदय होते। कोटवार मने आ पेल्लर गही या जोंख़र गही, विशेष पेल्लर गही, कोटवार जोंख़र गही मना लियर, तो आर एकासे कि नंग्है स्कूल नू जे क्लास मॉनिटर मन्नर बना, आ बेसे कोटवार गही हूँ नलख रहचा। तो आरिन एकअम जतरा सेंदरा नू होना, और दवले असन पार्टिसिपेशन नन्ताना, और जे असन बेसना नलना मंजा, आ ख़ोख़ा नू एड़पा किर्रना हूँ रई, तो होरमारिन दवले एड़पा हूँ किर्रतअना, किर्रतअर की ओन्दरना ईस गही नलख रहचा, और अदिन हूँ आस बढ़िया से नंजस। और ई कत्थन गा बेड़ा घड़ी तेंगा लगिया सोक्का लक्कम गुट्ठी होले कि एन पेल्लो कोटवार रहचकन, असन एन्ने नंजकन, असन एन्ने नंजकन, ओंघोन लड़ाई मंजा दरा केरा। तो ओन्टा सीन शायद एकअम पद्दा ईर ख़द्दी बेचा केरका रहचर। असन एन्देर मंजा कि ख़द्दी नू लड़ाई मंजा बेचना नू, या बड़ा ईरा ईरी मना लिया। पश्चिम चोक्को नू ख़द्दी बेचा कानर तो असन तेंगनर कि नीन हड़ा कि एन हड़ा। या पद्दियर मला एम, मला एमी मार्गे अरगोम। आर बोर नन्ना पद्दन तर बोर मला एम अरगोम। अखड़ा लगना नू। तो लड़ाई मंजा केरा, लड़ाई नू ओन्टस केच्चस केरस। मारपीट मंजा, लौचर केच्चस केरस। तो अइय्या ईस गही नामे तिम, नामे गही और ओन्टा रहचस। आस गही नामे हूँ करमा रहचा। तो लबार की पिटियर चिच्चर, पुलिस चेल बरचा, धरआ बरचर, ईसिन बेद्दा बरचर, ईस हूँ करमा रहचा। तो ओन्टा VLW रहचस, तेंगदस कि आसे गही पता लग्गिया कि मला एन्ने एन्ने कत्था रई, तो ई लड़का तो बड़ा होनहार लड़का है, पुलिस के चक्कर में पड़ जाएगा तो इसका करियर बर्बाद हो जाएगा, सो इसको बचाना चाहिए। तो एन्देर नंजस ईसिन मेख़र किले उच्चस और ब्लॉक नू तंग्है जो क्वार्टर रहचा, आ क्वार्टर नुम ईसिन ड्राम नू ईसिन बाचस ओक्का और मइय्याँ ती डबचा चिच्चस पेटरी गुट्ठिन। और तंग्है उर्मिन तिंगिया चिच्चस कि कोई भी आएगा तो मत बताना कि यहाँ कोई है। तो पुलिस केरा पद्दा, पद्दा नू मेंजर कि करमा उराँव के है। तो तिंगियर संजोग ती और ओन्टा ईस गही भटुस दी मना लगियस। एकासे बाचकन कि आस गही नामे हूँ करमा उराँव रहचा। तो आसिन धरार किले उच्चर। तो आस गे सजा हूँ मंजा एन्देर, जेल चेल केरस आस। ख़ोख़ा नू गवाही गुट्ठी चितारा, गवाहरिन एकासे आ जे VLW रहचस आस तनी सुन इया चलाकी नंजस, ईसिन बछाबाचस चिच्चस कि ईस पढ़ऊ ख़द्दस तलदस, ईस अगर ईस इया फसरोस कालोस होले ईस गही लाइफ बर्बाद मनो कालो। आ चढ़े ईसिन बछाबाचस चिच्चर, आउ केस नू ईस बछरस दरा केरस। और ईस गही जेदा सेम नाम गही रहचा, तंग्है भटू दी मना लियस आस। तो आस जेल चेल केरस। आसी पेल्लो कोटवार नुम ईस, ईसिम चेल कालोस थेक पहेंक। तो तानिम एन्ने कत्था तेंगा लियस। ईस गही लाइफ बहुत स्ट्रगलफुल रहचा हो। बाबा, डॉक्टर करमा उराँव बाबस, आस ओन्ना मोख़ना नू एन्देर एन्देर पसंद नना लगियस? ओन्ना मोख़ना नू बड़ा, ओन्ना मोख़ना गही शौकीन रहचस अबू। अरखी झरा हूँ खूब ओना लियस। मुदा इकला हूँ आसिन खतरा चोआ ईरका मल ईरकन। एवरा चोआ एवरन ओना लियस। एका बारी चोआ अबरिम ओना लियस। पैरी बा तो पैरिम ओनोस। मुदा ईसिन इकला हूँ खतरना चोअना मल ईरकन। एकदम ठम ठम रहचस। अहड़ा इंजो मोख़ना नू हूँ बहुत ईस शौकीन रहचस। एकासे कि एम एरा लक्कम, ईस गही चड़े मिसन इंजो बीसुर हूँ बरआ लियर। और रोज बरओर इंजो बीसुर। और ईस बोंगकी उरखोस, आस अजगोन ती हकवाल ननोस, इंजो बीसोस, मछली बओस होले बोंगकी उरखोस। और इंजो खेंदोस दिम, दई मनु गे चिओस, बीतआ गे, आद हूँ अनकुन मना कालिया रोज रोज इंजो बीतना नू। तो आद इकलाम इकलाम गा रही कालिया, बासी गुट्ठी बछरा लिया, अम्बा खेंदा रई बओ। तो अन्नु खेंदम लगियस आस। तो ओन्ना मोख़ना नू बड़ा शौकीन रहचस और आलर ओन्ता मोख़ताना नू बड़ा शौकीन रहचस। 5-10 जन एकअम बेली बरओर। आ दई मनु हूँ ईता खटार की आद हूँ चिअना नू अनकुन मल मना लिया। आद हूँ ईता खटार की होरमारिन ओन्ता मोख़ता लिया। मेखा मेखा ओन्ता लगी। हाँ, हाँ, मेखा मेखा। बहना, आस गे बहना ख़क्खरना चाही। ओन्ना मोख़ना, ओन्ताना मोख़ताना गही अइय्या ख़ोख़ा मा रहचस। एमन हूँ, एकसानुम काला गुट्ठी लक्कम, तो एमन खर्चा नना मल चिआ लियस, तानी मना लियस। ओंगोन केरकम अस्कम संगे में जलपाईगुड़ी, जलपाईगुड़ी नू कोहा सढ़ुस मिसिर बाबूस गही, कोहा बाबूस गही ससुरार होइया। तो और एम्है ओन्टा जेठ साड़ा मनुस गही आस ससुरार अइय्यम जलपाईगुड़ी हासीमारा। तो एंगा लग्गी कि आदा जे बाचकन मिसिर बाबू कोहा सढ़ुस आस गही समधिस गही, माने एम्है भतीजा मनुस गही जेठ साड़स गही बेंजा रहचा, इय्या केरकम रहचकम एम संगेम। तो पूरा ख़द्दर गुट्ठी संगेम केरकम रहचकम एम। तो ईरकन गार्जियनशिप हूँ बड़ा जबरदस्त रहचा ईस गही। एमन होना और ट्रेन ती केरकम रहचकम एम। तो एमा गे एम्है ओन्ना मोख़ना गुट्ठी, रअना गुट्ठी, तेन तो आस लेखा ओन्दा चर्र फर्र हूँ मा रहचकन एन, तनी एन तो उजगो बेसेम। ते एम्है कालो बेरी हूँ, बरओ बेरी हूँ, ओन्ना मोख़ना गुट्ठी जमा हुरमिन आस दौले ओच्चका हचस और दौले ओन्दरका हचस, ओन्दरस। और परब तिहार नू हूँ इसन एम्है ओन्टा आस चड़ेम दौ खूरी इसन रहचा। राँची नू बआलियर कि आ खूरी बेसे राँची नू एका खूरी हूँ मल्ला। एका एड़पा नू प्रोग्राम रई कि एका एड़पा नू मल्ला, एकैया रई पता मल चलआलिया। हुरमी एड़पा नू ओन्टम समारआलिया। एकैया कोरओ अइय्यम निंगा आदि के नामे ती निंगा, आ प्रोग्राम के नामे ती निंगा ओन्ना मोख़ना ख़क्खरआलिया। तो इबड़ा गही हुरमी गही श्रेय निंगा डॉक्टर कर्मा बाबूस गही किइय्या काली। आस गही चड़ेम हुरमी मनालिया। और मानिम आस हिंदी नू जे बअनर कि वो जहाँ खड़ा होता था, वहीं से लाइन शुरू होता था। एन्ने कत्था रहचा आस नू। डॉक्टर कर्मा बाबस गही संगेर गुट्ठी ने ने रअनर बा, अरा आर एकासे रअनर, एन्देर नना लगदनर? संगेर नू बाबू, तंग्है इसन जे रहचस, यूनिवर्सिटी नू और कॉलेज नू, तो ईस गही संगेर बओय जमा राँची दिम ईस गही संगे रहचा। एकासे कि संगेर नू भूमिहार हूँ रहचर, बनियर हूँ रहचर, तिल्लियर हूँ रहचर, कुँड़ुख़र गा रहचर दिम। एन एरा लक्कन रिटायर मंजका ख़ोख़ा नू करम मंजा, ख़द्दी मंजा, या और छठी गुट्ठी गही ओकेजन मंजा, एन्ने बेड़ा नू तमा यूनिवर्सिटी ता जमा आलारिन सेड़ालियस और ओन्ता मोख़तालियस। तो आ चड़े VC गुट्ठियर गने हूँ, एम्है हूँ बढ़िया लगाव रहचा। आस चड़ेम। ता एम्है ओक्कना इलना आर गने मनालिया, तो एम हूँ आर गने बग्गे एम्है संबंध हेद्दे गही संबंध रहचा। आस गही चड़ेम। और मानिम एरा लक्कनेम एकाम बैसकी नू। बैसकी मने ओन हिसाब ती बआ ईस झारखंड ता कातिक बओस गही ख़ोख़ा नू सेकंड लीडर आदिवासी नू या जनरल नू करमा बओस दिम रहचस। एम संगे संगे कालकम तो ईस गही चड़ेम एम्है संगे काना चड़े एम्है नू मंच शेयर हूँ एमा गे नना गे ख़क्खरा लिया। और न्यूज़पेपर गुट्ठी नू हूँ या मीडिया नू हूँ नामे आस गही संगे संगे बरआ लिया। बबस तो ढेर उल्ला गूटी राँची नू ती रहचस, आस पद्दा काला लगियस? काला लियस? आस नू अइसन आस गही गुण रहचा बाबू कि एकअम भी बेड़ा मना लिया और एकअम आलर एड़आ लियर, पद्दा बआ या अगल बगल ता पद्दा खेप्पा नू हूँ, आस जरूर कालियस। और बेड़ा सिरे कालियस, आसिन एरा लक्कन टाइम गही आस नू बड़ा पाबंदी रहचा। एकअम प्रोग्राम नू एड़ओर होले आस जरूर अंड़सोस। और बेड़ा गही मुन्द अंड़सोस। ख़ोख़ा कभी मल एरा लक्कन आसिन। राइट टाइम नू अंड़सोस। और अइय्या आस पार्टिसिपेट ननोस। ई कत्था ईरकन आसिन। आस तिंकस एंगन ओन्टा कत्था। एन केरकन रहचकन बाचस, इंग्लैंड नू एका अड्डा केरका रहचस। तो असन इंडिया ता दिम ओन्टस रहचस। आस जे ईर केरर असन, सेमिनार गुट्ठी नू केरका रहचर। तो आस तंग्है गुसन पाही मीख़ियस। पाही मीख़ियस कि मला, पाही मल मीख़ियस, एकअम कत्था नू ईस आस गुसन बेड़ा ओच्चस कालदन बअर की। निंग्है गुसन एन बरआलदन ओन्टा नलख रई। तो आस टाइम चिच्चस कि इवंदा बेड़ा नू बरा। तो ईस इंडियन टाइम ता अभ्यस्त आलस रहचस। असन ईस गही अंड़सना नू शायद 10-15 मिनट लेट मंजा केरा। तो लेट नू अंड़सियस। ख़ने आस बाचस ईसिन कि sorry Doctor Karma Oraon, you are late. I can't entertain you. तो ई कत्था जे आस गही जिया नू खुपचा, अन्तले आ ख़ोख़ा नू एम हूँ एरा लक्कम। शायद आ चड़ेम ईस आ ख़ोख़न ती एकअम प्रोग्राम नू बिफोर टाइम अंड़सालियस और एमन हूँ बिफोर टाइम होआलियस। तो टाइम गही पत्त नू आस बहुत स्ट्रिक्ट आलस रहचस। और बअनर दिम एकासे कि समयन जे धरई, आ जो जीता सो सिकंदर बअनर से लेखे समयन धरचका आलर सिकंदर मन्नर दिम। तो ईस नंग्है लाइफ नू सिकंदर गा रहचस जरूर। भले पॉलिटिकल लाइफ नू ईस गही सक्सेसफुल लाइफ मल मंजा, मुदा ईस ओन्टा शेर लेखा रहचस। जे भी जिनगी बिताबाचस, शेर लेखा बितबाचस। पारिवारिक लाइफ तो ईस सफल रहचा? पारिवारिक लाइफ ईस गही बहुत सफल रहचा। ई लेकि कोहा बाबूस रिलायंस नू शायद असिस्टेंट डायरेक्टर रहचस का डायरेक्टर रहचस, एन क्लियर मलकन। अइय्या पोस्ट आस गही बचना, स्कूलिंग आस गही सेंट जेवियर स्कूल डोरंडा रहचा। आ बाबूस गही स्कूलिंग ख़ोख़ा नू आस बीआईटी मेसरा जॉइन नंजस। बीआईटी मेसरा ती उरखर की आस सीधे आस गही जॉब आईआईएम अहमदाबाद ती एमबीए। शायद, हाँ, अहमदाबाद ती और शायद कलकत्ता नू हूँ। आईआईएम कलकत्ता या अहमदाबाद? हाँ, शायद मनो। तो आ ख़ोख़ा नू आस गही रिलायंस नू नौकरी लग्गिया, तो अइय्या केरस। और एकासे कि कोहा मइय्याँन बाचकन, कोहा मइय्याँ गही बेंजा ओन्टा होटल मैनेजमेंट नंजका रहचस बाबूस, आस गही नामे सुनील, सुनील के अनिल? सुनील, हाँ, सुनील लकड़ा। तो आस बेंजा मंजका ख़ोख़ा आयरलैंड चल केरर, अक्कुन असन रअनर असन। तंगदा हूँ तो बचचकी रहचा यूनिवर्सिटी में। हाँ, मइय्याँ आद अन्नी एन्देर बअनर, एनिमल हस्बेंड्री ती बिरसा एग्रीकल्चर यूनिवर्सिटी। बिरसा एग्रीकल्चर यूनिवर्सिटी आद एन्देर बअनर आ डिग्री एनिमल हस्बेंड्री गही। तो आ डिग्री आद उचकी रहचा। वेटनरी डॉक्टर गही। हाँ, हाँ, हाँ। और अदिन एनिमल हस्बेंड्री बअनर का एन्देर? एनिमल हस्बेंड्री, हाँ। हाँ, तो अदिन नंजकी रहचा। तो अक्कुन आर असन आयरलैंड नू रअनर। और दू गोटा नतिया गुट्ठियर रअनर। तो आर असन नू रअनर। और सन्नी बाबूस जे रअस, एकासे तिंगकन निंगन। आस गही स्कूलिंग, स्कूल गा मोधरालदन, एका स्कूल नू रहचस, आ ख़ोख़ा नू आस हूँ बीआईटी मेसरा ती बीटेक नंजस दरा जो कुल लौकस रहचस, अक्कुन जनरल इंश्योरेंस ऑफ इंडिया नू आस गही नौकरी लग्गिया। और पोस्टिंग निंगा इसन धनबाद नू रई। अक्कुन असन नलख ननालदस। हाँ। हाँ, हुरमी कत्था लगभग। मुंजा बेड़ा ता कत्था तेंगा बाबा, जो हुरमी ती एकदम जे कत्था मंजकी रहचा ओक्का दरा, आ कत्था पता नहीं। एका कत्थन बाबू? बाबा संगे जे अक्कुन आस गही जियान मुंजा केरा। हाँ। तहें अक्कुन अक्कुन ता जे बेड़ा रहचा, आस एकासे उज्जियस निंगा संगे कत्था नंजस। एकासे कि निंगन तिंगकन ईस गही जिनगी बड़ा अव्वल दर्जा गही रहचा। ईस दव दव चीज ओन्ना मोख़ना, अत्तरना पुन्दना, अदिन ईस, अदिन ईस पत्तारआ लियस। तो ओन्ना मोख़ना गही शौकीन रहचस, गाड़ी गुट्ठी गही शौकीन रहचस। तो ओक्का बाबू, तिबड़ा गही बड़ा शौकीन रहचस हुरमी गे। और आस ए ग्रेड गही उल्ला उज्जियस बाबू आस, जिनगी उज्जियस आस, ए ग्रेड गही जिनगी। लटर पटर चीजन मल पत्तारआ लियस, और लसर पसर आलारिन मल पत्तारआ लियस आस। उजगो उजगो कत्था कछनखरआ लियस, झूठ कत्थन बल्ला लियस, और झूठ कत्था कछनखरआ आलारिन पत्तारआ हूँ पत्तारआ लियस। एकअम कत्था सोझे सोझ बआ लियस। नेकानू हूँ। नीन तंगदा मनदय तेंदरा, या नीकिम तलदय, एमन हूँ मुँह फट बअर चिआ लियस। ओला परदा मल उइया लियस। तो आस गही जिया नू एन्दरा हूँ छव पाँच मल रआ लिया, जो भी कत्था रआ लिया, बई नू रआ लिया। हाँ, मंजा केरा। हाँ, निंगन धइन बाखदन एन। इन्ना आस बगड़रस। कोरोना रोग धरचा, हॉस्पिटल उच्चर, तो हॉस्पिटल केरका ख़ोख़ा फिर पोल्लस किर्रा। आसिन ती सन्नी बबुस सन्नी बअनर, सन्नी उराँव। आस जनरल इंश्योरेंस कंपनी रअस, नलख नन्दस अक्कुन आस गही पोस्टिंग निंगा धनबाद नू रई। ई दुनो इसन धनबाद नू रहचर, जो कुल्ला मुन्दु इसन खेड़ो नू ओन्द्रअर की, इसन ओम्बकस आस। और कोहा बबुस गही खेड़ो गा मुंबई नू नलख हूँ ननी, ओन्टा नतियस हूँ रअस। तो आद असन नतियस गनेम रई अक्कुन। ई खबर गा केरा, मुदा नतियस गही तबियत खराब चड़े आद। ई जे बरियल फंक्शन मनो पोल्ला बरआ ली, एन्ने खबर बरचकी रई। कमर बबुस संगे काम सेमिनार नू काला गे मौका ख़क्खरकी चाही। आसे कसन कत्था नना लगे। बओय होले ओन हिसाब ती ईस विद्वान आलस रहचस, ईस गही पकड़ सब्जेक्ट मैटर नू बड़ा जबरदस्त रहचा। और आ चड़े हूँ और नलख जिस नन्ना गही, ईस गही आइडिया जे रहचा, आ चड़े यूनिवर्सिटी ता नलख गुट्ठी नू होरमिन ईस बहुत, हिंदी नू बअनर महारत हासिल किया था बअनर, आ बेसे रहचस। ईस गही राँची यूनिवर्सिटी नू बहुत जबरदस्त दबदबा रहचा ईस गही। वीसीरिन एकअम नलख गे बओस, नलख मन्ना रहचा, मना लिया। और नलख जे रई, माने गड़बड़ सड़बड़ नलख, ईस बर्दाश्त मना लियस। एकासे निंगन तिंकन रहचकन, ईस स्कूल पर्यंत ईस गड़बड़ सड़बड़ नलखन ईस मल पत्तारआ लियस। और असन मुन्धारे बरअर की अदी गही पुरजोर विरोध नना लियस। और अदिन आस सोल्व ननर की अम्बा लियस। तो राँची यूनिवर्सिटी नू ईस जे उल्ला हूँ रहचस, ओन हिसाब ती हीरो लेखाम रहचस, आखिरी गूटी, और रिटायर नंजका ख़ोख़ा नू हूँ ईस गही जे रहचा दबदबा चालू रहचा। करमा बबस अखड़ा काला लगियस के मला? एकासे कि तेंगा लियस निंगन बाचकन एन कि आस पेल्लो कोटवार रहचस। तो कोटवार गही कत्थन गे बुझराल दे होते। कोटवार मने आ पेल्लर गही या जोंख़र गही, विशेष पेल्लर गही, कोटवार जोंख़र गही मना लियर, तो आर एकासे कि नंग्है स्कूल नू जे क्लास मॉनिटर मन्नर बना, आ बेसे कोटवार गही हूँ नलख रहचा। तो आरिन एकअम जतरा सेंदरा नू होना, और दवले असन पार्टिसिपेशन नन्ताना, और जे असन बेसना नलना मंजा, आ ख़ोख़ा नू एड़पा किर्रना हूँ रई, तो होरमारिन दवले एड़पा हूँ किर्रतअना, किर्रतअर की ओन्दरना ईस गही नलख रहचा, और अदिन हूँ आस बढ़िया से नंजस। और ई कत्थन गा बेड़ा घड़ी तेंगा लियस ओक्का लक्कम गुट्ठी होले कि एन पेल्लो कोटवार रहचकन, असन एन्ने नंजकन, असन एन्ने नंजकन, उंगोन लड़ाई मंजा दरा केरा। तो ओन्टासिन शायद एकअम पद्दा ईर ख़द्दी बेचा केरका रहचर। असन एन्देर मंजा कि ख़द्दी नू लड़ाई मंजा बेचना नू, हाँ, इया बड़ा ईरा ईरी मना लिया। पश्चिम चुक्को नू ख़द्दी बेचा कानर तो असन तेंगनर कि नीन हड़ा कि एन हड़ा। या पद्दियर मला एम, मला एमी मार्गे अरगोम। आर बओर नन्ना पद्दन ते बओर मला एम अरगोम। अखड़ा लगना नू। तो लड़ाई मंजा केरा, लड़ाई नू ओन्टस केच्चस केरस। मारपीट मंजा, लौचर केच्चस केरस। तो अइय्या ईस गही नामे तिम, नामे गही और ओन्टा रहचस। आस गही नामे हूँ करमा रहचा। तो लबार की पिटियर चिच्चर, पुलिस चेल बरचा, धरआ बरचर, ईसिन बेद्दा बरचर, ईस हूँ करमा रहचा। तो ओन्टा VLW रहचस, तेंगदस कि आसे गही पता लग्गिया कि मला एन्ने एन्ने कत्था रई, तो ई लड़का तो बड़ा होनहार लड़का है, पुलिस के चक्कर में पड़ जाएगा तो इसे करियर बर्बाद हो जाएगा, सो इसको बचाना चाहिए। तो एन्देर नंजस, ईसिन मेख़र किलिया उच्चस, और ब्लॉक नू तंग्है जो क्वार्टर रहचा, आ क्वार्टर नुम ईसिन ड्रम नू ईसिन बाचस ओक्का और मइय्याँ ती डबचा चिच्चस पेटरी गुट्ठिन। और तंग्है उर्मिन तिंगिया चिच्चस कि कोई भी आएगा तो मत बताना कि यहाँ कोई है। तो पुलिस केरा पद्दा, पद्दा नू मेंजर कि करमा उराँव के है। तो तिंगियर संजोग ती और ओन्टा ईस गही भटुस दी मना लियस। एकासे बाचकन कि आस गही नामे हूँ करमा उराँव रहचा। तो आसिन धरार किलिया उच्चर। तो आस गे सजा हूँ मंजा एन्देर, जेल चेल केरस आस। ख़ोख़ा नू गवाही गुट्ठी चितारा, गवाहरिन एकासे आ जे VLW रहचस आस तनी सुन इया चलाकी नंजस, ईसिन बछाबाचस चिच्चस कि ईस पढ़ऊ ख़द्दस तलदस, ईस अगर ईस इया फसरोस कालोस होले ईस गही लाइफ बर्बाद मनो कालो। आ चढ़े ईसिन बछाबाचस चिच्चर, और केस नू ईस बछरस दरा केरस। और ईस गही जेदा सेम नामे गही रहचा, तंग्है भटू दी मना लियस आस। तो आस जेल चेल केरस। आसी पेल्लो कोटवार नुम ईस, ईसिम चेल कालोस थे पहें। तो तानिम एन्ने कत्था तेंगा लियस। ईस गही लाइफ बहुत स्ट्रगलफुल रहचा हो। और डॉक्टर करमा उराँव बबस, आस ओन्ना मोख़ना नू एन्देर एन्देर पसंद नना लगियस? ओन्ना मोख़ना नू बड़ा, ओन्ना मोख़ना गही शौकीन रहचस अबू। अरखी झरा हूँ खूब ओना लियस। मुदा इकला हूँ आसिन खातिर चोआ ईरका मल ईरकन। एवरा चोआ एवरन ओना लियस। एका बारी चोआ अबरी ओना लियस। पैरी बा तो पैरी ओनोस। मुदा ईसिन इकला हूँ खतरना चोअना मल ईरकन। एकदम ठमठम रहचस। अहड़ा इंजो मोख़ना नू हूँ बहुत ईस शौकीन रहचस। एकासे कि एम एरा लक्कम, ईस गही चड़े मिसन इंजो बीसुर बरआ लियर। और रोज बरओर इंजो बीसुर। और ईस बोंगकी उरखोस, आस अजगुन ती हकवाल ननोस, इंजो बीसुस, मछली बओस होले ईस बोंगकी उरखोस। आरिन जो खेंदोस दिम, दई मनु गे चिओस बीतआ गे, आद हूँ अनकुन मना कालिया रोज रोज इंजो बीतना नू। तो आद इकलाम इकलाम गा रही कालिया, बासी गुट्ठी बछरा लिया, अमा खेंदा रई बओ। तो अन्नु खेंदम लगियस आस। तो ओन्ना मोख़ना नू बड़ा शौकीन रहचस और आलर ओन्ता मोख़ताना नू बड़ा शौकीन रहचस। 5-10 जन एकअम बीरी बरओर। आ दई मनु हूँ ईता खटार की आद हूँ चिअना नू अनकुन मल मना लिया। आद हूँ ईता खटार की होरमारिन ओन्ता मोख़ता लिया। मेखा मेखा ओन्ता लगी। हाँ, हाँ, मेखा मेखा। बहना, आस गे बहना करना चाही। ओन्ना मोख़ना, ओन्ताना मोख़ताना गही अइय्या ख़ोख़ा मा रहचस। एमन हूँ, एकसानुम काला गुट्ठी लक्कम, तो एमन खर्चा नना मल चिआ लियस। तानी मना लियस। ओंगोन केरकम असकम संगे में जलपाईगुड़ी। जलपाईगुड़ी नू कोहा सढ़ुस मिसिर बाबूस गही, कोहा बाबूस गही ससुराल होइया। तो और एम्है ओन्टा जेठ साड़ा मनुस गही आस ससुराल अइय्यम जलपाईगुड़ी हासीमारा। तो एंगा लग्गी कि आदा जे बाचकन मिसिर बाबू कोहा सढ़ुस आस गही समधिस गही, माने एम्है भतीजा मनुस गही, जेठ साड़स गही बेंजा रहचा, इय्या केरकम रहचकम एम संगेम। तो पूरा ख़द्दर गुट्ठी संगेम केरकम रहचकम एम। तो ईरकन गार्जियनशिप हूँ बड़ा जबरदस्त रहचा ईस गही। एमन होना और ट्रेन ती केरकम रहचकम एम। तो एमा गे, एम्है ओन्ना मोख़ना गुट्ठी, रअना गुट्ठी, तेन तो आस लेखा ओन्दा चर फर हूँ मल रहचकन, तनी एन तो उजगो बेसेम। ते एम्है कालो बीरी हूँ, बरओ बीरी हूँ, ओन्ना मोख़ना गुट्ठी जमा, हुरमिन आस दवले उचका हचस, दवले ओन्दरका हचस, ओन्दरस। और परब तिहार नू हूँ, इसन एम्है ओन्टा आस चड़ेम दव खूरी इसन रहचा। राँची नू बआलियर कि आ खूरी बेसे राँची नू एका खूरी हूँ मल्ला। एका एड़पा नू प्रोग्राम रई कि एका एड़पा नू मल्ला, एकइया रई पता मल चलआलिया। हुरमी एड़पा नू ओन्टम समारआलिया। एकइया कोरओइयम निंगा आदि गही नामे ती निंगा आ प्रोग्राम गही नामे ती निंगा ओन्ना मोख़ना ख़क्खरआलिया। तो इबड़ा गही हुरमी गही सिरे निंगा डॉक्टर कर्मा बाबूस गही किइय्या काली। आस गही चड़ेम हुरमी मनालिया। और मानिम आस हिंदी नू जे बअनर कि वो जहाँ खड़ा होता था, वहीं से लाइन शुरू होता था। एन्ने कत्था रहचा आस नू। डॉक्टर कर्मा बाबस गही संगेर गुट्ठी ने रअनर बा, अरा आर एकासे रअनर, एन्देर नना लगनर? संगेर नू बाबू, तंग्है इसन जे रहचस, यूनिवर्सिटी नू और कॉलेज नू, तो ईस गही संगेर बओय जमा राँची दिम ईस गही संगे रहचा। एकासे कि संगेर नू भूमिहारर हूँ रहचर, बनियर हूँ रहचर, तिल्लियर हूँ रहचर, कुँड़ुख़र गा रहचर दिम। एन एरा लक्कन रिटायर मंजका ख़ोख़ा नू करम मंजा, ख़द्दी मंजा, या और छठी गुट्ठी गही ओकेजन मंजा, एन्ने बेड़ा नू तमा यूनिवर्सिटी ता जमा आलारिन ईस एड़ालियस और ओन्ता मोख़तालियस। तो आ चड़े भीसी गुठियर गने हूँ, एम्है हूँ बढ़िया लगाव रहचा। आस चड़ेम। ता एम्है ओक्कना इलना आर गने मनालिया, तो एम हूँ आर गने बग्गे एम्है संबंध हेद्दे गही संबंध रहचा। आस गही चड़ेम। और मानिम एरा लक्कनम एकाम बैसकी नू। बैसकी मने ओन हिसाब ती बआ ईस झारखंड ता कातिक बओस गही ख़ोख़ा नू सेकंड लीडर आदिवासी नू या जनरल नू करमा बओस दिम रहचस। एम संगे संगे कालकम तो ईस गही चड़ेम एम्है संगे काना चड़ेम एम्है नू मंच शेयर हूँ एमा गे नना गे ख़क्खरा लिया। और न्यूज़ पेपर गुट्ठी नू हूँ या मीडिया नू हूँ नामे आस गही संगे संगे बरआ लिया। बबस तो ढेर उल्ला गूटी राँची नू ती रहचस, आस पद्दा काला लगियस? काला लियस? आस नू अइसन आस गही गुण रहचा बाबू कि एकअम भी बेड़ा मना लिया और एकअम आलर एड़आ लियर, पद्दा बआ या अगल बगल ता पद्दा खेप्पा नू हूँ, आस जरूर कालियस। और बेड़ा सिरे कालियस, आसिन एरा लक्कन टाइम गही आस नू बड़ा पाबंदी रहचा। एकअम प्रोग्राम एड़ोर, एड़ोर होले आस जरूर अंड़सोस। और बेड़ा गही मुन्द अंड़सोस। ख़ोख़ा कभी मल एरा लक्कन आसिन। राइट टाइम नू अंड़सोस। और अइय्या आस पार्टिसिपेट ननोस। ई कत्था ईरकन आसिन। आस तिंकस एंगन ओन्टा कत्था। एन केरकन रहचकन बाचस, इंग्लैंड नू एका अड्डा केरका रहचस। तो असन इंडिया ता दिम ओन्टस रहचस। आस जे ईर केरर असन, सेमिनार गुट्ठी नू केरका रहचर। तो आस तंग्है गुसन पाही मीख़ियस। पाही मीख़ियस कि मला, पाही मल मीख़ियस, एकअम कत्था नू ईस आस गुसन बेड़ा उच्चस कालदन बअर की। निंग्है गुसन एन बरआलदन ओन्टा नलख रई। तो आस टाइम चिच्चस कि इवंदा बेड़ा नू बरा। तो ईस इंडियन टाइम ता अभ्यस्त आलस रहचस। असन ईस गही अंड़सना नू शायद 10-15 मिनट लेट मंजा केरा। तो लेट नू अंड़सियस। ख़ने आस बाचस ईसिन कि sorry Doctor Karma Oraon, you are late. I can't entertain you. तो ई कत्था जे आस गही जिया नू खुपचा, अन्तले आ ख़ोख़ा नू एम हूँ एरा लक्कम। शायद आ चड़ेम ईस आ ख़ोख़न ती एकअम प्रोग्राम नू बिफोर टाइम अंड़सालियस और एमन हूँ बिफोर टाइम होआलियस। तो टाइम गही पत्त नू आस बहुत स्ट्रिक्ट आलस रहचस। और बअनर दिम एकासे कि समयन जे धरई और जो जीता सो सिकंदर बअनर से लेखे समयन धरचका आलर सिकंदर मन्नर दिम। तो ईस नंग्है लाइफ नू सिकंदर गा रहचस जरूर। भले पॉलिटिकल लाइफ नू ईस गही सक्सेसफुल लाइफ मल मंजा, मुदा ईस ओन्टा शेर लेखा रहचस। जे भी जिनगी बिताबाचस, शेर लेखा बिताबाचस। पारिवारिक लाइफ ती सफल रहचस? पारिवारिक लाइफ ईस गही बहुत सफल रहचा। ई लेकी कोहा बबुस रिलायंस नू शायद असिस्टेंट डायरेक्टर रहचस का डायरेक्टर रहचस, एन क्लियर मलकन। अइय्या पोस्ट आस गही बचना, स्कूलिंग आस गही सेंट जेवियर स्कूल डोरंडा रहचा। आ बबुस गही स्कूलिंग गही ख़ोख़ा नू आस बीआईटी मेसरा ज्वाइन नंजस। बीआईटी मेसरा ती उरखर की आस सीधे आस गही जॉब आईआईएम अहमदाबाद ती। शायद, हाँ, अहमदाबाद ती और शायद कलकत्ता नू हूँ। आईआईएम कलकत्ता या अहमदाबाद? हाँ, शायद, मनो। तो आ ख़ोख़ा नू आस गही रिलायंस नू नौकरी लग्गिया, तो अइय्या केरस। और एकासे कि कोहा मइय्याँन बाचकन, कोहा मइय्याँ गही बेंजा ओन्टा होटल मैनेजमेंट नंजका रहचस बाबुस, आस गही नामे सुनील, सुनील क्या अनिल? सुनील, हाँ, सुनील लकड़ा। तो आस बेंजा मंजका ख़ोख़ा आयरलैंड चल केरर, अक्कुन असन रअनर असन। हाँ, मइय्याँ आद अन्नी एन्देर बअनर, एनिमल हस्बेंड्री ती, बिरसा एग्रीकल्चर यूनिवर्सिटी ती आद, एन्देर बअनर आ डिग्री एनिमल हस्बेंड्री गही। तो आ डिग्री आद उचकी रहचा। वेटरनरी डॉक्टर गही। हाँ, हाँ, हाँ। और अदिन एनिमल हस्बेंड्री बअनर एन्देर, एनिमल हस्बेंड्री। हाँ। हाँ, तो अदिन नंजकी रहचा। तो अक्कुन आर असन आयरलैंड नू रअनर। और दू गोटा नतिया गुट्ठियर रअनर। तो आर असन नू रअनर। और सन्नी बबुस जे रअस, एकासे तिंकन निंगन। आस गही स्कूलिंग, स्कूल गा मोधरालदन, एका स्कूल नू रहचस, आ ख़ोख़ा नू आस हूँ बीआईटी मेसरा ती बीटेक नंजस दरा जो कुल लौकस रहचस, अक्कुन जनरल इंश्योरेंस ऑफ इंडिया नू आस गही नौकरी लग्गिया, और पोस्टिंग निंगा इसन धनबाद नू रई। अक्कुन असन नलख ननालदस। हाँ। हाँ, होरमी कत्था लगभग। मुंजा बेड़ा ता कत्था तेंगा बाबा, हुरमी ती एकदम जे कत्था मंजकी रहचा ओक्का दरा, आ कत्था पसंद। एका कत्थन बाबू? बाबा संगे जे अक्कुन आस गही जियान मुंजा केरा। हाँ। तहें अक्कुन अक्कुन ता जे बेड़ा रहचा, आस का सुज्जियस निंगा संग कत्था नंजस। एकासे कि निंगन तिंकन ईस गही जिनगी बड़ा अव्वल दर्जा गही रहचा। ईस दव दव चीज ओन्ना मोखना, अत्तरना पुन्दना, अदिन ईस, अदिन ईस पत्तारा लियस। तो ओन्ना मोखना गही शौकीन रहचस, गाड़ी गुट्ठी गही शौकीन रहचस। तो ओक्का बाबू, तिबड़ा गही बड़ा शौकीन रहचस उर्मी गे। आस ए ग्रेड गही उल्ला उज्जियस बाबू आस, जिनगी उज्जियस आस, ए ग्रेड गही जिनगी। लटर पटर चीजन मल पत्तारा लियस, और लसर पसर आलारिन मल पत्तारा लियस आस। उजगो उजगो कत्था कछनखरा लियस, झूठ कत्थन बल्ला लियस, और झूठ कत्था कछनखरो आलारिन पत्तारा हूँ पत्तारा लियस। एकअम कत्था सोझे सोझ बआ लियस। एकानु हूँ। नीन तंगदा मंदय तेंदरा, या नीकिम तलदय, एमन हूँ मुँह फट बअर चिआ लियस। ओला परदा मल उइया लियस। तो आस गही जिया नू एन्दरा हूँ छव पाँच मल रआ लिया, जो भी कत्था रआ लिया, बई नू रआ लिया। हाँ। मंजा केरा। हाँ, निंगन धइन बाखदन एन।